तो सर, वर्मा जी से आज मुलाकात करथन हमन हा और जानथन कि कितना ए फसल में, केला के फसल में प्रॉफिट हो हे और ये नुकसान का हे। धान में कतेक मिल जाथे? लगभग 30-40 हजार एकड़ में, वो भी धान, गवर्नमेंट धान खरीदत था, नहीं तो फिर मार्केट में धान ला बेचबे तो बहुत कम रेट हे। तो मैं हा लगभग 11-12 एकड़ में केला के खेती करे हंव। कतना हे, 1 लाख रुपया खर्चा काट के तोर बच जही। तो वर्मा सर, ये केला के फसल में कतेक अकन खाद वगैरह लग जथे, तो एकर बारे में थोड़ा जानकारी देहू। केला के फसल में बहुत खाद लगथे, लगभग 1 एकड़ में 40 हजार के खाद लग जथे। ये जो है रासायनिक खाद है, ये मतलब यूरिया, राखड़ है जो बोलथे वो सब। यूरिया, डीएपी, पोटाश हे, अउ कैल्शियम, मैग्नीशियम, माइक्रोन्यूट्रिएंट सब चीज चलाए लगे पहली हमन ला। जी। अब हमन हा जैविक खेती करथन, तो जैविक खेती में हमन ला ओकर पूरा मात्रा मिल जथे। जी। जैविक खेती हमन हा, मतलब हमन हा एडवांस जीवामृत तैयार करथन। जी। ओला हमन ड्रिप में चलाथन, तो ओमे ओकर एकड़ में पर दिन के डोज हे, ओ हिसाब से हमन ओला देथन। तो ओमे हमन ला बहुत कम खर्चा आथे जैविक खेती में। जैसे कि आप मन बताए हो कि 1 एकड़ में रासायनिक खाद के 40 हजार लगभग आ जाथे खर्चा। तो ये जैविक खेती में कतेक लागत आत होही आप मन के हिसाब से? जैविक खेती में अभी हमन हा एक ड्रम पीछे, अब कहा जाए तो 20-25 रुपया कल्चर आ जाथे अउ गोबर लगथे। जी। ये एक ड्रम भराए में मतलब 25 से 30 रुपया खर्चा हे, जो थोड़ा बहुत लेबर कॉस्ट एक्स्ट्रा लगथे। हाँ, हाँ। लेकिन इला एडवांस जीवामृत बोलथन हमन ह, तो एमे हमन ला ज्यादा प्रॉफिट मिलथे। ऐसे तो जीवामृत में भी मिलथे, लेकिन ये एडवांस जीवामृत हे, जेमे छाने वाने के झंझट नहीं रहे। जी। एला सीधा आप ड्रिप लाइन के माध्यम से चला सकथव। अच्छा। अउ एमे नाइट्रोजन, फास्फोरस, कैल्शियम वगैरह सब मिलथे। हाँ, हाँ। प्लस एमे हमन ला कार्बन, जेन ऑर्गेनिक कार्बन हे, जी। वो बहुत अच्छा मिल जाथे। तो हमर फसल ला बहुत अच्छा, मतलब, हे करथे, जमीन के उर्वरक शक्ति भी बढ़ाथे ऑर्गेनिक कार्बन जेन हे। तो हमर जमीन में भी कार्बन के मात्रा लगभग 1% के आसपास आ गए हे। ये रासायनिक खाद में पहली हमन करत रहेन, जी। तो हमन ला केला के फल बढ़ाए बर पोटास बहुत ज्यादा मात्रा में देल लगे। जी। तो अब हमन जैविक एहम करथन, तो उतना ज्यादा मतलब खाद दे के जरूरते मतलब नहीं है। जी, जी। पोटास वोटास जैसे देवन तो मैं मतलब उतना जरूरते खत्म हो गए। पूरा हमन हा जैविक मतलब वही ला 50 से 100 लीटर पर दिन चलाथन हमन हा। तो ओमे सब वो रिक्वायरमेंट पूरा हो जाथे। 6 किलो गोबर डालथन। अउ सबसे पहली लगाए त हमन ला छाछ मही भी डाले लगे, अउ गुड़ डालथन, गुड़ डाले लगे। जी। गुड़, छाछ, गौमूत्र, हाँ। अउ 200 लीटर के एहे में 6 किलो गोबर डालन, तो ओला घोल के हमन हा एकर अंदर में डालथन। हाँ। तो एते 20 से 25 दिन, 30 दिन के बाद ओती से जब निकलथे हा, जी। तो पूरा पानी के रूप में ही निकलथे। हाँ, हाँ। जेकर से ओला छाने वाने के उतना ज्यादा एहे नहीं रहा, थोड़ा बहुत तो आत रहिथे तो अलग हो जाथे। जी। तो ओमे एहे नहीं रहा, सब मतलब एहे में अभी एमे एकर कल्चर बना रहे हमन हा, ओला 20-25 ml culture डालथन अउ सिर्फ गोबर डालथन 6 किलो। हाँ। तो एकर से वो ह काम तो ओतकेच करत हे, मगर खर्चा ह अउ जेन थोड़ा बहुत एहे रहिस हे छाछ अउ एहे के गुड़ के, एमन ह कम हो गए। तो आप बताओ सर कि केला आप मन ह के एकड़ में के केला लगा हो और कतना बेनिफिट होवत हे और एकर नुकसान भी का हे और फायदा कतेक होइस? पहली तो अपन परिचय देवो। मैं कैलाश कुमार वर्मा, ग्राम मुनगेसर के रहने वाला। मैं हा केला के फसल लगावत मोला 3-4 साल होए हे, अउ मैं हा लगभग 11-12 एकड़ में केला के खेती करे हव। केला के खेती में नुकसान तो ऐसे ही नहीं है, मतलब नुकसान तो नहीं होवय, लेकिन प्रॉफिट ह कम ज़्यादा होवत रहिथे। अउ एमे लगभग 1 एकड़ में 1 लाख के आसपास खर्चा आ जाथे। अउ खर्चा काट के 1 लाख तो बच ही जाथे। जी, जी। तो सर, ये जो है, एक बार फसल लगाए के बाद ये के बार कटाई कर सकथन एमा, कि एके बार काटे के बाद एकर खतम हो जाथे? नहीं, एक बार फसल लगाए के बाद दू बार अउ तीन बार भी कट सकथे, बशर्ते थोड़ा प्रबंधन अच्छा से करे लगथे, चूहा उहा मन से बचाए लगथे। जी, जी। तो वो हिसाब से अपन फसल ले सकथन। जी। केला के फसल लगाए के आइडिया आप मन ला कहाँ से मिलिस हे और कैसे चालू करे हो आप मन हा? अधिकतर हमर छत्तीसगढ़ में धान के खेती करे जाथे और अभी तक जेला भी देखबे धान ही बोए जाथे और ओकर से उपराहा कोई दूसरा चीज सोचे नहीं। तो ओ विषय में आप मन का बोलहू? केला के फसल लगाए बर मोला उद्यान विभाग के अधिकारी मन ह मतलब यह करिस हे कि केला के फसल लगाओ, एमे अच्छा मतलब प्रॉफिट हे, ऐसे करके। तो मैं ह ओकरे मन से ही लेके चालू करे हूँ। जी। तो सर, ये ट्रेनिंग आप मन हा कहाँ से ले हो, कौन सा कृषि केंद्र से ले हो, ओकर बारे में थोड़ा जानकारी बता दो हमर दर्शक मन ला। ट्रेनिंग व्रेनिंग के ओतेक ज्यादा जरूरत नहीं पड़े, एमे बीमारी उमारी बहुत कम आथे। जी, जी। तो हाँ, लेकिन खाद के प्रबंधन कंपनी वाला मन भी बताथे कि ये खाद ऐसे डालना है। जी। और पिछले एक साल से तो मैं हा जैविक खेती करत हूँ, तो मोला खाद वाद के अब उतना ये नहीं रहा है। खाद तो मैं हा पिछले एक साल से डालेच नहीं हूँ। और आप मन देख सकत हो कि केला कैसे टाइप से मतलब ये है। साल भर हो गए मैं हा यूरिया, डीएपी, पोटाश, अन्य केमिकल खाद ला डालेच नहीं हूँ। जी। तो सर, ये मा हमन धान के खेती करत रहे हन, धान में उतना ज्यादा मुनाफा नहीं मिलत रहिस हे, तो तो धान के अपेक्षा एमा ज्यादा मुनाफा मिलथे? हम धान के अपेक्षा एमे अच्छा मुनाफा है। दोनों? रखे दोनों धान में कतेक मिल जाथे? लगभग 30-40 हजार एकड़ में, वो भी गवर्नमेंट धान खरीदत था। अच्छा। नहीं तो फिर मार्केट में धान ला बेचबे तो बहुत कम रेट है। अउ इही ला अगर एमे कंपेयर करबे, केला, केला में अगर 12-13 रुपया में भी अगर बिकत केला हा, तो अतना है, 1 लाख रुपया खर्चा काट के तोर बच जाही। अउ एमे ओतेक ज्यादा मतलब आदमी के जरूरत नहीं पड़े, बीच-बीच में खरपतवार नियंत्रण और थोड़ा बहुत खाद डाले लगे पहली। अब तो ऐसे हो गए, जैविक खेती करत हन त हमन ला खरपतवार भी कम हो गए थोड़ा से, और खाद बिल्कुल दे के जरूरत नहीं पड़त है, वही खाद में हमर मन के काम पूरा चल जाथे। तो देख सकत हो संगवारी हो, आज हमन ह वर्मा सर के पास मिले हन। एमा केला के खेती में बहुत अच्छा जानकारी दिस हे, कतना प्रॉफिट होत हे, कतना नुकसान होत हे। नुकसान तो होए नहीं है, एमा प्रॉफिट ही है। तो आप मन भी ये विषय में सोचो और थोड़ा सा किसान मन हा मतलब धान के फसल ला साइड करके कुछ नया कोशिश करो और केला हो गए और कुछ भी फसल दूसरे चीजों में थोड़ा ध्यान। पहिली केमिकल से पकत रहिस हे, ओला सरकार ह केमिकल ला बंद कर दे हे, अब ओला गैस से पकाथे, कुछ गैस आथे ओकर मन के ओमे, उहाँ से तो नुकसान ला तो मैं नहीं बता सकूँ, काबर कि ओमे पहली केमिकल से पकाए तो हार्मोन्स दवई रहिस हे, तो ओमे ओला नुकसान पहुँचा आदमी मन ला, तो ओला बंद कर दे हे शासन ह, तो ओकर से अपन गैस आथे, ओकर गैस से पकाथे, ओकर गैस से कम नुकसान है शायद, बहुत कम। यहाँ के किसान मन ला यहू कहूँ कि धान के खेती छोड़ के अपन व्यावसायिक खेती करे, धान, केला है, तरबूज, खरबूज है, अउ कुछ है, जेकर से हमर देश मतलब में पानी के बहुत बड़े समस्या है, तेन ह थोड़ा से एमे सहायता मिलही कि पानी के खपत एमे बहुत कम हो। ए तरफ से मोला, पहली लगाए हन त पौधा के जेन पैसा, मतलब पौधा लगाए बर पैसा, ये सब्सिडी आथे, पौधा के पैसा आथे, पौधा के पैसा पूरा मिले रहिस मोला। सरकार के एक हिसाब से 1250 पौधा के पैसा मिलथे, पौधा के पैसा पूरा मिल जाथे। धान में लगभग 30 से 40 हजार रुपया के प्रॉफिट होथे 1 एकड़ में। 1 एकड़ में। और केला में लगभग 1 लाख से लेके 1.5-2 लाख रुपया तक भी प्रॉफिट होथे। वो मार्केट रेट ऊपर भी डिपेंड करथे कि कतना कन प्रॉफिट होवत हे। लेकिन केला के फसल बहुत अच्छा है, भी मिलथे, ड्रिप लाइन लगाए में भी मदद मिलथे। ड्रिप लाइन में का मदद मिलही? ड्रिप लाइन में अगर सरकार के हे से लगवाहू, तो ओमे शायद 50% के सब्सिडी मिलथे। अच्छा, मतलब जैसे 50,000 के ड्रिप सिस्टम लगाहू तो 25,000 25,000 अपन खाता में आथे, ऐसे कुछ है। अच्छा, अच्छा। ठीक है। तो आदमी मन ला यही संदेश देना चाहत हूँ कि ओमन ह धान ला छोड़ के कुछ दूसरा खेती करे, जेकर से हमर किसान के थोड़ा से इनकम बढ़े और आर्थिक स्थिति सुधार होवे। जैसे कि केला के हमर किसान भाई मन ह खेती करना चाहत हे, त वो शुरुआत 1 एकड़ से करे कि आधा एकड़ के या 3 एकड़ से? तो आप मन के सलाह से कैसन टाइप से खेती करना चाहिए, शुरुआत कहाँ से करे ओकर कम 3 एकड़, 2 एकड़ से शुरू करे। 1 एकड़, आधा एकड़ में बोए से थोड़ा से ये है कि फसल कटे बर तैयार होथे तो एकदम से तैयार नहीं होवय। जी, जी। ओमे टाइम लगथे। हाँ। कटे के जैसे तैयारी चलथे तो 8, मतलब 15 महीना दिन के टाइम लगथे। जी। ओमे का है, एकदम से नहीं कटे फसल, हाँ। 8 दिन, 10 दिन, जी, जी। महीना दिन के मतलब समय रहिथे ओकर कटे के। हाँ। तो वो स्थिति में अगर गाड़ी के लोडिंग नहीं होवत हे, छोटे गाड़ी लेगथे तो भी लोडिंग नहीं होवत हे। हाँ। त ओमे कम से कम 2-3 एकड़ से शुरुआत करही तो का है, अच्छा से मतलब लाए ले जाए के सुविधा हो जाही। जी। 2-3 एकड़ से ही मतलब पौधा उधा मंगाए बर भी, हाँ। 1 एकड़ के लिए पौधा नहीं दन, अइसे बोलथे, तो जी। कम से कम 2-3 एकड़ से शुरुआत कर सकत हे आदमी। हाँ। आधा एकड़ वाला मन करही तो फिर ओकर मतलब नुकसान ये है कि वो फसल ला बेचे में दिक्कत जाथे। जी, हाँ। हाँ। तो संगवारी हो, देखो, आज हमन ह वर्मा सर के फार्म हाउस में आए रहे हन और बहुत अच्छा सर ह बताइस हेबे कि कैसन टाइप के खेती करना चाहिए, कितना बेनिफिट मिलना चाहिए। तो आप मन ह ये विषय में सोचो और जितना भी किसान हैं, बड़े किसान भाई मन हैं, तिकर मन से और संपर्क करबो और अच्छा वीडियो बनाबो। तो ओकर लिए आप मन ह लाइक और सब्सक्राइब करना